फुसर फुसर हो रहलो छे। रुक रुक रुक, पकड़ पकड़। ई चैनल अंगिका भाषा लेली समर्पित है, वह खातिर हमरा दोनों के हौसला बढ़ाइए। अगर आपने फेसबुक पे देखी रहलो छिए तो फेसबुक के फॉलो कीजिए। अगर आपने यूट्यूब पे देखी रहलो छिए तो लाल बटन दाबी के चैनल के सब्सक्राइब जरूर करबे। तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया, तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया। जिंदगी में थी खुशी, जिंदगी में थी खुशी, गम ने जीना सिखा दिया। तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया, तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया। अब तो सोते जगते चैन आता नहीं है, ऐ खुदा तू उसको क्यों बताता नहीं है। अब तो सोते जगते चैन आता नहीं है, ऐ खुदा तू उसको क्यों बताता नहीं है। दुनिया कहती है आवारा, दुनिया कहती है आवारा, तूने क्यों ऐसा जुल्म किया। तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया, तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया। प्यार ने तेरे मुझको हंसना सिखाया था, गम के आंसू ने मुझको पीना सिखा दिया। हो प्यार ने तेरे मुझको हंसना सिखाया था, तेरे गम के आंसू ने पीना सिखा दिया। प्यार की जोत जला के, प्यार की जोत जला के क्यों अंधेरा बना दिया। तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया, तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया। जिंदगी में थी खुशी, जिंदगी में थी खुशी, गम ने जीना सिखा दिया। तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया, तेरी यादों ने मुझको जिंदा जला दिया। भाई, रुक रुक रुक। अरे अरे रोहित भाई, ई की करी रहलो छो तो? अरे ई तो प्रेम के पुजारी छै। अरे जानै छै स्नेहाक फेर में अपना जान देते। ओ महाराज नहितन, अच्छा करे छो तो, अच्छा कहथौ लोग, की बोलथौ लोग सब, की सोचथौ? चलो घर चलो, घर चलो, नहितन चलो घर चलो। देखो रोहित भाई, ई की करे छो? की रोहित भाई, ई तो प्यार मोहब्बत के फेर में पड़लो छो। अरे दुनिया में बचबो तो ढेरी प्यार मोहब्बत मिलता। अरे तो असनी की जानबो प्यार के कीमत? कभी प्यार करने छो? जब प्यार करबो न तब पता चलता। हाँ हाँ सही बात है। अरे एक रास नहीं सफरबो, हला सट तट पकड़ो चलो, की पागलो फेर में पड़लो छो। रुको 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 रुको, आबे की होला? आबे की होले? ध्यान से सुनो, यहाँ कोई कुजुर पुजुर करी रहलो जी, यहाँ कोई छै, कोई जरूर छै। है देखो हुन्ने छो, चलो तो यहीं छो कोई। है देखो यहीं फुसुर फुसुर हो रहलो। की बात छै रे? भागा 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 भागा, पकड़ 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 पकड़, रुक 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 रुक। सीधे चलो, हिने हिने गेलो। चलो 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 आगो आगो चलो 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 चलो। हिने गेले? हाँ हिने हिने गेलो, हिने हिने। आये बोले बोले आगे में जाते। हां हां हिने हिने कहीं गेलो, हिने हिने हिने। भैया छोड़ दो, भैया भैया छोड़ दो। की बात करे? के कोई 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 नहीं, साथवा में पढ़ै छियै। साथवा में पढ़ै छियै त एतऽ भागै के नै रहै? भागै छियै। है देखो नहीं भागै रे। तो जे एते दौड़ेला हमरा दू चार कोच की समझे छै रे? दौड़ते दौड़ते हम परेशान भए गेलियै रे। हैं अरे ले चलते रहे, ले जा ले जा, छोड़ दे छोड़ दे बाबू, छोड़ दे छोड़ दे छोड़ दे। तो होने चल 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 चल। चलो घर। घर? कौन घर? हम नहीं तोरा चिन्है छियौ। जो तो केच का तो हम नहीं जानै छी तोरा। वाह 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 वाह, नहीं चिन्है छै रे? हैं की बोलना है? नहीं चिन्है छै, नहीं चिन्है छै रे, नहीं चिन्है छै एकरा। सात जन्म सात जिए मरे कसम खाय छै, स्कूली में संग पढ़ै छै आ नहीं चिन्है छै नहीं तो एकरा। नहीं चिन्है छै। देखला यात्रा से प्रेम करे छलै या सात जन्म जिए मरे के कसम खाय रहो, एकर असलियत देखिन लेला। ठीक के कहै छौ भैया? हैं यही तोरा साथ देतौ? सही है कहै छौ। देखला तोरा वहां रोके के यही मतलब छले, असलियत सामने में आबि गेलो एकरो। नहीं एक चाटो, चल निकल यहाँ से, चल भाग भाग भाग। सोची रहलो छियै? एनो कोई बात नहीं छके। मतलब वीडियो देखला के बाद कमेंट जरूर करिए। जय अंगिका, जय अंग प्रदेश।